आज लुकाचे सुवार्तेंत जेजू शास्त्री आणि फारिजेवांक दोन सवालां विचारता। साबत दिसा पिडा गुण करचे कायद्या प्रकार की कायद्या विरोध, हे पहिले सवाल। तुमचे पैकी कोणाचोय पूत वा पाडो साबत दिसा बांद पडत जाल्यार शनिवार म्हणले की नासतना तो ताका तक्षण वयर काडिचो ना, हे दुसरे सवाल। आपल्या 13व्या अध्यायांत लूक सुवार्तेकारान असलेंच आनी एक गडीत आमचे समोर दवरले। 18 वर्सांतावन देवसरा निमतीं कष्ट केले, सगळीच भागवल्ले आणि नीट उबी रावंक जाय नसले स्त्रियेक जेजून साबत दिसा गुण केले। हे विशीं कुबाळल्लो सिनागोगाचो अधिकारी, तुमकां काम करूंक म्हूण सदीस आसात, त्या दिसांनी येया आणि गुण जाया, पण साबत दिसा या नाकात म्हणून बोबाटल्लो। त्या दिसी जेजूनो, कपट्यानो, तुमचे मदलो हरेकलो साबताच्या दिसा गोट्यान बांधलेल्या पाड्याक वा गाडवाक सोडवून उदकाक वरिनावे, तर 18 वर्सांतावन सैतानान खोड्यार गेल्ले हे अब्राहमाचे दुयेक तिच्या बांदपासांतली साबताच्या दिसा सोडवची न्हय आसली म्हणून दोन सवालां विचारली। 13व्या अध्यायांत एके स्त्रियेक जेजून साबत दिसा गुण केल्ले, तर आज 14व्या अध्यायांत एका दादल्याक साबत दिसा जेजू गुण करता आणि तसलींच सवालां लोकां लागीं विचारता। ह्या सवालांक जाप कोणी दिवंक शकना। हातून कळीत जाता की जेजून साबत दिसा एका दादल्याक आणि एके स्त्रियेक सुटका दिली। एके अब्राहमाचे दुयेक आणि एका अब्राहमाच्या पुताक ताणे सुटका दिली। तो सर्व बांदपासांतलो सोडवंक आयिल्लो म्हूण रुजू जाले। साबत दिसा दैवीक हुस्को कसो वावुरता म्हणलें कळीत जालें। साबताच्या नियमाक दैवीक दयाळायेची आणि बाचावेची कूस जेजून मेळयली। साबत दिसा गुण करतच जेजून केल्ली सवालां बाचावेची सुवार्ता परगटूंक पावली।